कत छ? कत छ? वा। छेई स्वर्ग पाताळेमा तारो काई मत छ। वा, वा। कत छ देव? अरे हम देव धुंडरे छा भिया। हा, हा। पण पतो लागरो कोई, केरे छ, चार खाणीमा, चार खाणी। कोई केरे छ, चार वाणीमा, चार वाणी। प्रत्येकेर मत विचाररे छा आपण। वा, वा। छेई स्वर्ग पाताळेमा पच तारो काई मत छ। मत छ। संत केरे छ, कोई केरे छ, कोई केरे छ। हा। चार खाणीमा, चार खाणीमा। वा। कुणसी चार खाणी? जारज खाण, अंडज खाण। अंडज खाण, उद्भिज खाण, स्वेदज खाण। स्वेदज खाण। वा। जारज खाणीमा तारो जन्म, गावडीरो जन्म, छेळीरो जन्म, केवढूच लागेनी छेनी मालम। मालम छ। अंडज खाणीर माई पशु पक्षीरो जन्म वच। हावनी। बरोबर छ? वा, वा। उद्भिज खाणीर माई ते जना महाराज कोनी एक वेळा जर बियेन आपण भुज नाकेन वोन लगाय तो वो काई डबल निकळेनी कला। बडो सुंदर शब्द को। हा, म्हणून जर ज्या गावडी खाल्ली, गोबरेमध्ये त्या काही नसेल ती निकळच। वो वेगळी छ, भुंजणो कसो न खाणो कसो। बरोबर छ? कोई केरे छ, चार खाणीमा, चार खाणीमा। आणि कोई केरे छ, चार वाणीमा। वाणी पाच प्रकारेरी छ। परा, पश्चिमा, मध्यमा आणि अनुर्वाचा करतानी कच। बरोबर छ? वोमा बी देव छेनी करतानी केरे छ। कोई केरे छ, चार वेदेमा, चार वेदेमा। कोई केरे छ भिया, वसरो वेदेमा, वसरो वेदेमा। चार वेदेर माई छ करतानी केरे छ। आणि वो वेद कुणसे? ऋग्वेद, सामवेद, अथर्ववेद आणि वोमाई छेनी करतानी केरे छ। कोई देहीर माई केरे छ। चार प्रकारेरो देह छ, संत महात्मा कच। स्थूल देह, सूक्ष्म देह, कारण आणि महाकारण। वोमा बी छेनी करतानी केरे छ। कोई केरे छ, चार मुदरारे माई, मुदरारे माई। केनी आंकीती दिसायो काई, कोण लाभो काई रे मनक्या, खरो देव कत छ। मुद्रा हम कथानी, म सामळ करू छू खेचरी, भुचरी, चाचरी आणि अगोचरी। वोमा बी छेनी करन केरे छ। कोई केरे छ, आऊट पिंड गोलाट, पिंड गोलाट। घणो अवघड छ, घोडा पश्चिमेर घाट, पश्चिमेरो घाट, घाट चढो काई। अरे भाई बाबा। कोई पिंडेम छ करतानी केरे। एवढी तो संत केला के पिंड में रहता तो पकड़ लेता, ब्रह्मांड में रहता तो पकड़ लेता, और पिंड में रहता तो पकडा जायवाळा नी हो, ब्रह्मांडेम रतो। लारा संशोधन व्यो तो नी ब्रह्मांड बनायचा। 125 सायंटिस्ट एक जाग वेते अमेरिका। मालूम छ के? केरे सर? ब्रह्मांड बनायचा। सेवा तो बनी पण जीवात्मा झकाळ चुकून। वो तो सायंटिस्ट भी। फेल छ। फेल वेगो। वा। आजी कोई केरे छ? हा। 100 शास्त्र, वा। 18 पुराण, 18 पुराण। हा, हा। आजी शिल्लक छ, वा। बायबल कुरान, बायबल कुरान। हा। भेद कळो काई? पण स्वर्गेम छेनी, मृत्युम छेनी, पाताळेम छेनी, पण छ कत बा? कुरानेम छेनी, पुराणेम छेनी, बायबलेम छेनी। म सुखदेव महाराजेर भजने पर बोलरो छू। वा। कत छ? हा, संत के, मारकडेर वात छेनी। हा, हा। मैं ऊपर नहीं। शाबास, नीचे भी नहीं। मैं ऊपर नहीं, मैं नीचे भी नहीं। वाह, वाह, वाह। मैं अंदर भी नहीं, बाहर भी नहीं। मैं बाहर भी नहीं, मैं हूँ संतों के श्वासोश्वासे में। तंबाखू खायेवाळे वो भगवान मरेवाळा छ। दारू पियेवाळे वो काई भमळावाळा छ काई सुखदेव महाराज? ओरो श्वास कसो छ? निर्मळ। निर्मळ, निष्पक्ष, ओम रमच। वा, वा। उ तुकोबारो श्वास र। हा। कारण वरमाई उ निष्पक्ष रमो। वा। बरोबर छ? हा। तंबाखून चुनो घाटन तू की साला मन मनस केरोस के तूही खावची, मई खावची। आपणे कन देव रमेनी श्वासेम। ओर सारा उ लागच। हा, उ श्वास लागच। उ श्वास लागच। वा। कना कना तरी भगवान वरीर माई रमती, संतेरी वात छ। वा। आणि करण हावनी। नाम लेवाळेन ले द भिया। हा, हा। फक्त से दुनिया बदनाम वेगी तो चालिय। वा। जग सारी मारे विरुद्धम चलगो तो चालिय। चालिय, फक्त वो विरोधेम चालिय। बस, मनक्या बच जावच। वा, वा। बरोबर छ नी? हावनी। आणि वर सारा, हा, हा। भगवानेरो नामेरो चिंतनच सेती श्रेष्ठ छ, बाकी काई छेनी। आणि नाम छ कसो? कसो? काजी कतल करे कुराना। कुराना। वेद पंडित। पुराना। वो अक्षर तो लिखा न जाई, न मात्रा लखी, न काना। न काना। ओर विलांटी छेनी, उकार छेनी, हा, हा। असो उ नाम छ। बरोबर छ? संत उच के नाम नामासी पुसे। नामास लागले पिसे। ते नाम कैसे? ते नाम कैसे? वा। उ ताकद वो नामेर माई छ। हा। ये आपणो भजन लोकांतीच भरा। हा, एकांती छेनी। एकांती छेनी। वा, वा। कारण, हावनी। भगवानेर शिवाय तरणू पाय छेनी। छेनी नी। आणि वोरे शिवाय मनक्यारो उद्धार छेनी। हा, हा। चली जाय वेळ ताना तालीम। किदो कोनी रे पूजा पाठ अन कोनी किदो रे भक्ती, कोनी लिदो रे नाम हरिरो, पद कुमळिया तोन मुक्ती। हांगोळो छुटो जना, जना राम राम। गार पडी जना जेठालाल। आंग कत केत? बरोबर छ रवी? लाख करीस तू सणगार, अरे येन देखिया कुण? काळो रो या गोरो मनक्या, पण चाहे आछे वोमा गुण। मोटो ठेंगणो एम काई छे। गोरो काळो एम काई छेनी, ओर माई गुण लागत, गुण नसेल, रूप काय कामाचे? नसेल, साहित्य नसेल तर शास्त्र काय कामाची? वा। आणि भक्ती नसेल तर पूजा काय कामाची? पूजा काय कामाची? वा, वा। बरोबर छ? अरे बोला, जोड भक्तीरो लागच। लागच। जना वो पूजा कामी लागच रे भिया। आहा। वसरो चर हरी, वा। चारी खाणी मा। तू कर रे भजन भर जवानी मा, भर जवानी मा। जसो करीस कर्म वसो फळ तोन मळिय। आहा। जसो कर्म करीस, वा। वसो फळ। वा, जना भोगीस यम यातना, वा। अरे पच तोन कळिय। आहा। कैक डुबगे लाखो। जन्म मात्र असोच। वा। सन्मान छ, मान छ, किंमत छ मनक्यान। तम हम जीवणे माई श्वास करतानी बेठे छा। वा। ये आवडा सुंदर जन्म छेनी, काई भरोसो छ? हा। मरेर बाद मा सुभाष भियान आपण भेट वे। कत असो भाग्य आयवाळो छ की सुखदेव महाराजेर भजन सांभळीन मळिये, हा। हमारे बबलूर भजन सांभळीन मळिये। ई फार मोठो असो पुण्याई छ रे। हा। कारण कधीतरी भगवानेर व्यासपीठे बोलेरो क्षण छ। हा। इथं लोक कत बरकारे छ। हा। आणि आपण कत बोल रे छा, सन्मानेती पिसा देतानी। हा। कवडा भाग्य छ। नट मळो छ जन्म फेर मळिय छेनी भरोसो। वा। भाव भक्ती मा रंगाल जीवडा, अरे प्रभु चुकाव फासो। वा। ताकद छ ओर माई। ई रवीन म भजन करन आयो तो कत? लोहरान। संजू, लोहरान आयो म। वा। आणि म कत आयो? ओर हुंडिया गेरो गाम। सांडवा मांडवार टेकडा प्रसंग रातेर 8:30, 9 वाजरे। आणि येरो छोरा घरेर माई। केरे सार आरसा काढीन गो। आणि वो भीते पर 5.5 फुटेरो डोम्याना। ओर आंगळी लागी येरी। केरी? छोरारी। पण वर वो कधीतरी थंडो लागो तो आंगळी काढून देखो तो नाग लांबेरो लांबो पडो। पण ओर भावना गोन खागी मन काट खातू कर। बसाव तू। जेन धक्को लागेर नंतर काटो कोनी। आणि जेन धक्को छेनी उ काटलच। ही ताकद असे कामे सार जाव, तमारी औलाद, तमार बीर, तमार घरदार, वो रखवाली करच। येर अनुभव मन बी छ। वो जरूर रखवाली करच, फक्त तू स्वच्छ मनेती दो। प्रेमळ भावनाती दो। वा, वा, वा। ऊंच नीच भावनाती मत दो। मार भुड्या बबलूर आजी आचो कार्यक्रम मेणू मार भावना। सुखदेव महाराज आजी दी शब्द आचो बोलू मार भावना। वा, वा। ओरकन काई छ, जे मारकन छेनी ओरकनती मळ जावच। जे मारकन छेनी ओरकनती मळ जावच। वा, वा, वा। ये ताकद तमारे वाणीर माई भरी छ रे भिया। आये बुढापो लागिये कडापो पच वेनी भजन तोन। आहा। 20 आंकीती आंधळो, वा। कानेती बेरो पच केन कीस तू रोन। वा, वा। वेगो बळद ठार तेलेर घाणी मा। तू कर रे भजन भर जवानी मा, भर जवानी मा। कर, कर संगत तू संत। असे प्रकारेरो भगवानेरो नामेरो चिंतन छ आणि कार्यक्रम नामदानेरो छ भिया। मा बेताळ गायो, आपण 15 मिनिटेर वेळ वेगी, बबलूर नंबर छ, बबलू मस्त शानदार असो, मस्त मन मोकळेती भजन बोल। आणि स्टेज सोडन जो मन, तो रीस आवगी तो चालच। देखा देख लिया जो घटे काया बढ़े रोग। लोकून नाचे दो। म एक वाणी जना महाराजेन को। हा, शृंगार करुनी नाचती म्हणे कोंबडा, अन होई हिजडा साती जन्माचा. संतेर बोल सुमार छेनी. बरोबर छ? लोकुड काई करे तर तू मारेपेक्षा ऊंचो छी, तगडा छी, ऊंचो पुरो छी, आवाज आचो छ, चाल आची छ, फक्त व्यासपीठ सोड मत, सेवा भाया तार आवाजेर माई बेटो छ, तारे भजनेर माई बेटो छ, तू एक दन पूरे विदर्भेर कोनी, मराठवाडामत कोनी, तो अख्खा जगेर माई तारो नाम री। ई मार शाश्वती छ, फक्त स्टेज सोड मत, बस। अन मुकाबला वाळे लार लागेस मत केरीला। उतरी वात जितली दोनी, तो मोटोच मनक्या वेगो। बिलकुल। आता उभं राहिली, आता बोल, ओवडी काई बोलेल साहेब? ओवडी काई बोल, एखादी जर मुंडे आगे तो कोई कमी जास्त वेगो, जर लकडावट आहे तो पत असा कसा, आता तरी पकडलोच लोक मारे वाले। हा, वेळा ओ वेगी रे खेलाडी दोन। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।